कितना प्यारा तुझे रब ने बनाया, कितना प्यारा तुझे रब ने बनाया। जी करे देखता। लगथे तैं इहीच गांव के हस का? हाँ, मैं इहीच गांव के हंव। तोला कुछ तकलीफ हे का? ना ना, मोला का तकलीफ होही? त रात हो, सगा पहुना आथे तोर बर? सगा पहुना तो रोज आथे। शादी करही एसो तोर? हाँ, अगर मोर घर में बने असन रिश्ता आ जही अउ मोर भैया ला पसंद आ जही, त करही। वैसे कैसे लड़का चाहिए तोर भैया ला, तोर बर? मोला का पता, भैया अच्छा जानही कि ओला कैसे लड़का चाहिए। शादी तोला करना हे, तो पसंद भी तो तोर होना चाहिए ना। तुझे देखा तो ये जाना सनम। हाँ, ते तो ठीक कहत हस। त तोला मैं कैसे लागत हूँ? ऐसे कैसे कहत हस? पसंद आत होही ना तो बता, शादी करिहंव मैं तोला। अतकी जल्दी? हमार घर कोई रंधुइया कुटैया नहीं है ना। ते ना आ जाबे मोर घर हाथ मांगे बर। तेरे बिना मैं ना रहूं, मेरे बिना तू। चितावर में वो चिरई बोले, मन के कल्पना ना नहीं खोले। आया देखो आया बप्पा मोरिया। सगा, घर में हबे कोई? कोन आ गा? कोन आ गा? हमन तो हन सगा, पहुना आए हन। हाँ, आवा बैठा। चल बैठ। कौन गाँव के है जी? भोथिया के हैं। भोथिया के? हाँ। ओ मल्ली सल्ली भोथिया? हाँ, हाँ। ता काकर बर लड़की खोजत हव गा? अरे, ई दऊ बर खोजत हन। अच्छा। नोनी, पानी लेके आबे वो, पहुना आए हो। हाँ। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल, दीवाना मोर सेमर डूमर परसा के फूल। फूल गे रे, फूल गे रे, फूल गे दीवाना। बात है। हाँ। लड़का ह मोर पसंद आही, तेला मोर बहिनी ला दहूं मैं। हाँ, मंजूर है। पूछ त, का पूछना है? छेरी पठरू कतेक कन राखे है? भाई हे कि कसाई हे? हाँ। आने मन तो छेरी पठरू ला पूछे नहीं, खेत डोली ला पूछथे। ये तो सही बात। खेत डोली ला छोड़ के छेरी पठरू ला पूछत हे। नहीं हे मन के घर में छेरी पठरू। गरवा बछरू तो होही, अउ कुकरी चिंगरी? आजकल कोन गरुआ छेरी चिंगरी कोतरी रखत हे? लड़का ल देख, लड़का ला। चल जी, रेंग के बता। कइसे गा, मजा आइस? एकर गोड़ो ह आगू पाछू होवत रहिसे। नहीं मजा आइस। नहीं देवंव मोर बहिनी ल एकर बर। अइसना करबे ना, तोर बहिनी कभू शादी नहीं होय। अइसे कइसे शादी नहीं होही? मोर बहिनी के शादी नहीं होही त मोर शादी कइसे होही? तोर बहिनी ला पठो डारबे त तोला रांध कूट के कोन दिही? सही पकड़े हैं। ठीक है, मैं पसंद नहीं आए तेहा, मोला कोई दुख नहीं, लेकिन ना मोरो एक ठो बहिनी हे। मोला तो तैं बहुत पसंद हे, जइसे तोर बहिनी बर तैं मनपसंद के लड़का खोजत हस ना, वइसे मैं ह मोर बहिनी बर मनपसंद के लड़का खोजत हंव। विक्रम राठौर। त अइसे कर, मोर बहिनी ला तैं शादी कर ले। आय हाय। तैं मोर बहिनी बर ना परफेक्ट हस। त कइसे लागिस मोर आइडिया? एक नंबर। ठीक है, मैं शादी करहूँ तोर बहिनी ला। कल आ जाबे मोर बहिनी ल लेहे बर। हाव, हाव, आहूँ ना कल लेहे। अबे मूरख, कहाँ हे तोर बहिनी? तैं वादा करके आयस, अब तैं कोन बहिनी ला शादी करवाबे ओकर साथ? तैं मार खवाबे हमन ला साला, असने झूठ बोल के आयस ओ मेर। अब हमन का कहत हन, तैं अपन बहिनी ले शादी करवाबे, कोन बहिनी तोर हो? साला तैं हमन ला फंसा देस, असने जाने तेन, तोर संग में जाए नहीं देतेन हमन। अरे फिकर मत कर, मैं बनिहां भांटो, ओला बनाहां सारा। का? हाँ। मैं समझ गे हँव, तोर सब प्लान ला समझ गे हँव। खोजे बर ना ढूंढे बर, मिल गे, डायरेक्ट डौकीच मिल गे। जा, धर के लानते ले, हमला तो खुशी हे। हमरो होही बिहाव रे मंगलू, हमरो। मैं बइहा दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरी जगा के रे, कैसे रानी मोला छोड़ देबे। देवा, ए देवा, आ गया देवा। नहीं, ये काय घर में कोनो? आवाज तो आत नहीं हे काय कोनो? देवा, ए देवा, खोल देवा। देवा, ए देवा, खोल देवा। अउ नहीं काय रहा? खिड़की विड़की हे कि नहीं हे? अरे, अरे, टुरा हो, आओ, जल्दी संभलाओ रे, जल्दी संभलाओ, साला। ओ, देखो ना। इच घर हरे काय? या। या। पीछे देखो, पीछे। हमरो होही बिहाव। देवा, ए देवा। कैसे आस तैं कोला कोती ले? अरे, अतने तो आवाज लगाए हँव गेट ले। गेट तो बंद हे, तैं आवाज नहीं लगाए हस। इतने कैसे? लगाए हँव, तभी एती ले आए हँव। अरे, बैठा तो कहा। चला। चला बैठा। हाँ। अउ कहाँ हे देवा, कहाँ हे? देवा हा बाहर गे हे। अच्छा। ओकर बहिनी कती हे? कहाँ हे देवा के बहिनी हा? घरे में तो हे। अच्छा, ले, मोला बला लिस, मोर बहिनी ले लेहे आबे कके काल, अउ मोर हाथ ले अपन ह टरक दे हे। हाँ, हो सके त ओकर बहिनी बर सामान लेहे गे होही। हमन ला ना सौंप के गे हे देवा अपन बहिनी ला। अच्छा, बलावा तो, जल्दी बलावा तो। देव कुमारी, जल्दी आ तो। भोली सी सूरत, आंखों में मस्ती, आय हाय। दिल गलती कर बैठा है, गलती कर मोर भैया ह ना, का के गे हे, एक झन आदमी लेहोइया आही, ओकरे संग में ना चल देबे कर। मैं इच्छा तो लेहे आए हूँ, तो देर का बात के, चल। चली। एक हवा के झोंका पीरा मया हे पुरवैया। मजा पावे मया करैया जल मरे जल। नोनी, नोनी हो। काय भैया? देख तो ये दे, तोर बर भौजी लाए हूँ। ये भौजी आ गे। पाँव परत हूँ भौजी। खुश रहा, खुश रहा। ए चला। तोर मया ला दे दे मोला थोकिन वो। आवा बैठा, ए करा। अउ मैं खाना बना के आत हूँ। वैसे का का पसंद हे तोला खाना मा? तोर हाथ के बनाए सब पसंद हे मोला। का के हे भौजी? कुछु नहीं जी, तुहर मन लागत हे ना, तसने बना देवा। अच्छा ठीक हे, मैं जात हूँ। अब मैं इहाँ ले निकलंव कैसे? मैं बचाऊँ। नहीं बचाऊँ। ए भौजी, ए भौजी, ए भौजी, का हो गे हो? का हो गे? मैं ह नहीं पाछे कहूँ लागत हे। त तोला होय का हे? मोर न पेट भारी जोर से खलखलात हे। चलो ना संग दे दो। सफा डरवा डारत हा, सीधा सीधा कह नहीं सकत हा, टॉयलेट जाना हे कहिके। पर हमर घर तौलेट नहीं है, खेत कोती जाए बर लागही। वही तो मैं चाहत हूँ। चला भौजी, ये बाल्टी में पानी ले आए। राजा तेरे महल के पीछे, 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 पीछे। अरे तैं, तैं मोर भौजी बने रहे? हव। असने काबर करे तैं? तोर से शादी जो करना रहिस ना। ते तो बहुत चालू हस। ओकर से अच्छा तो हमन घर से भाग भी सकत रहेन। भौजी बने के का जरूरत रहिसे? चल जल्दी शादी कर लेबो, नहीं तोर भाई आ जाही। इही ला तो मया कहिथे गा। लगा।